राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं भारतीय स्थल सेना अध्यक्ष मनोज मुकुन्द नरवानेयात नेपाली सेनाया मानार्थ महारथी उपाधि प्रदान यानादिल। बिहिबाः राष्ट्रपति ज्याकुथिइ जूगु समारोहय् राष्ट्रपति भण्डारीं नरवानेयात मानार्थ महारथीया उपाधि प्रदान यानादीगु खः। नेपाली सेना व भारतीय सेना दथुइ छगू देशं मेगु देशया सैनिक प्रमुखयात मानार्थ महारथी दर्जा प्रदान याइगु परम्परा कथं वय्कः नेपाली सेनाया मानार्थ महारथी ग्रहण यायेत नेपाः झाःगु खः। नेपाःयापाखें मानार्थ महारथी प्राप्त याःम्ह भारतीय स्थल सेना अध्यक्ष जनरल नरवाने 18म्ह सेनापति जुयादिल। थ्वया न्ह्यः भारतीय स्थल सेना अध्यक्ष जनरल मनोज मुकुन्द नरवानेया सम्मानय् नेपाली सेनाया छगू टुकडीं सम्मानया गारद अर्पण याःगु खः। सेना अध्यक्ष नरवाने बिहिबाः हे जंगी अड्डा परिसरय् ख्वसिया मानं पिनादीगु दु। वया लिपा प्रधान सेनापति पूर्णचन्द्र थापा व स्थल सेना अध्यक्ष नरवाने दथुइ औपचारिक भेटवार्ता जूगु खः। स्थल सेना अध्यक्ष सुथय् सैनिक मञ्चय् दुगु वीर स्मारक श्रद्धाञ्जली अर्पण यानादीगु खः। 4 न्हुया नेपाः भ्रमणया लागि वय्कः म्हिगः येँ झायादीगु खः। नेपाल कम्युनिस्ट पार्टी दुनेया विवाद तच्वः जुया वनाच्वंगुलिं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली विरुद्ध अविश्वासया प्रस्ताव हयेगु गृहकार्य न्ह्याःगु दु। ओली इतरया पुचलं संसदय् अविश्वासया प्रस्ताव दर्ता यायेगु गृहकार्य न्ह्याःगु सीदुगु दु। अविश्वासया प्रस्ताव हयेत ओली इतर पुचःया तयारी लिपांगु चरणय् थ्यंगु विश्वस्त स्रोतं जानकारी ब्यूगु दु। तर फयांफतले ओलीयात राजीनामा बीके बियाः लँपु चाय्केगु पहल नं जुयाच्वंगु दु। राजीनामाया दबाब लाये धुंकाः ओलीं बुधबाः कडा अभिव्यक्ति ब्यूगु खः। छुं नं हालतय् राजीनामा मबीगु धाःगु दु। ओलीया अभिव्यक्ति लिपा ओली इतरया पुचलं स्वन्ति नखः धुंकाः अविश्वासया प्रस्ताव हयेगु तयारी याःगु दु। नेकपा संसदीय दलया सुं नं नेता विशेषया बहुमत मदु। नायःपिं निम्ह केपी शर्मा ओली व पुष्पकमल दाहाल प्रचण्ड लिसें माधव कुमार नेपाल स्वम्हम्ह अल्पमतय् दु। तर सुं निम्ह नेता छप्पँ जूसा बहुमत गाइगु अवस्था दु। ओली पक्ष धाःसा याकःचिगु बहुमतया दाबी याना वयाच्वंगु दु। ओली विरुद्ध अविश्वासया प्रस्ताव हयेत प्रचण्ड व माधव कुमार नेपाल दथुइ दुनेया सहमति जूगु दु। थुकियात हे थुइकाः ओली पक्ष माधव कुमार नेपालयात सहमति हयेगु कुतः यानाच्वंगु दु। नेपाल सहमति मवइगु खनेदये धुंकाः प्रचण्डयात हयेगु ज्या तकं याःगु दु। ओली व प्रचण्ड निर्णायक वार्ता जुइत्यंगु दु। सत्ताया संकट अप्वये धुंकाः ओलीया अभिव्यक्तिपाखें राजीनामायात हे बुखाय् ब्वय्का ब्यूगु दु। प्रचण्डया नापलानाः व्यंगलं व्यंगलं वनेत याःगु प्रस्ताव तकं पिहां वःगु दु। नेपालय् कोभिड-19 कोरोना भाइरसया संक्रमितया ल्याः 1,82,923 थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं बिहिबाः 3051 म्हसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। बिहिबाः थप जूपिं मध्ये 1398 म्ह कोरोना संक्रमित स्वनिगःया जक खः। येँ 1091, यलय् 160 व ख्वपय् 147 म्हसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। वंगु 24 घण्टा दुने 13,068 म्हसिगु नमुना संकलन जूगु खः। अथे हे वंगु 24 घण्टा दुने 3430 म्ह लंकाः अस्पतालं वंसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 1,48,408 थ्यंगु दु। नेपालय् 36,514 म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दु। वंगु 24 घण्टा दुने 18 म्ह सिसेंलि कोरोना संक्रमणं सीपिनिगु ल्याः 1052 थ्यंगु मन्त्रालयनं धाःगु दु। कोरोना संक्रमितया उपचारय् खटे जूपिं स्वास्थ्यकर्मीतय्त जोखिम भत्ता मबीगु धासें वीर अस्पतालया कार्यरत कर्मचारीतय्त आन्दोलनय् क्वहां वःगु दु। स्वास्थ्यकर्मीतय्सं 4 न्हूनिसें न्हिया न्हिथं सुथसिया 10 ता त्याःनिसें 11 ता त्याः तक हाकुगु कापः चिनाः अस्पतालय् धर्ना बिया वयाच्वंगु दु। वीर अस्पतालय् आः तक 205 म्ह ति स्वास्थ्यकर्मी संक्रमित जुइधुंकूगु दु। वीर अस्पतालय् 15 म्ह ति स्वास्थ्यकर्मीतय्सं कोभिड भत्ता काये मखंनि। अस्पतालं थःपिन्त संक्रमण व्यवस्थापन खटे यानाः गुणस्तरीय स्वास्थ्य सुरक्षा सामग्री मब्यूगु, इलय् तलब मब्यूगु, चैत 11 गतेनिसें आः तक कोभिड भत्ता मब्यूगु आन्दोलित स्वास्थ्यकर्मीतय्गु धापू दु। ज्यालादारी धकाः मोहनी स्वन्तिया भत्ता मब्यूगु, छन्हुया तलब कट्टा यानाब्यूगु, उपयुक्त स्रोत सामग्री मब्यूगु, धम्कीपूर्ण शैली वालय् 96 घौ तक ज्या याकूगु, थज्याःगु माग तयाः म्हिगः जक वीर अस्पतालया आकस्मिक विभागया 16 म्ह डाक्टरतय्सं सामूहिक राजीनामा ब्यूगु खः। येँया प्रसूति गृहलय् बूपिं निम्ह मस्तय्के कोरोना संक्रमण खनेदुगु दु। बूबलय् सामान्य जूसां नं डिस्चार्ज यानाः छेँ यंके धुंकाः इमिके संक्रमण खनेदुगु अस्पतालया उपनिर्देशक डाक्टर श्री प्रसाद अधिकारीं धयादिल। आः इमिगु होम आइसोलेसन उपचार जुयाच्वंगु दु। कोरोना संक्रमित मांपाखें बूपिं निम्ह मस्तय्के कोरोना पुष्टि जूगु अस्पतालं धाःगु दु। मांलिसेंया सम्पर्कया कारणं मस्तय्के कोरोना पुंगु जुइफुगु अधिकारीं धाःगु दु। श्वास प्रश्वासं जक कोरोना पुनिगु जूगुलिं मचायात दुरु त्वंकूबलय् सिबें नं सुसाकुसा याःबलय् पुंगु जुइफुगु वय्कलं धयादिल। प्रसूति गृहया अस्पतालय् थुथाय् 110म्ह कोरोना संक्रमितया वासः जुयाच्वंगु दु। अस्पतालय् 137 म्ह कर्मचारी कोरोना संक्रमित जूगु दु। गुकिं 58 म्ह अस्पतालया आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दुसा 79 म्ह होम आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दु। स्थानीय बासिन्दा दबाब लिपा यलया सुनागु लागाया ठेकेदारं लँय् ग्राभेलया ज्या सुरु याःगु दु। पिच मजूतले आन्दोलन मदिकेगु स्थानीय बासिन्दाया दबाब लिपा ठेकेदारं म्हिगः बहनी ग्राभेल हयाः ज्या सुरु याःगु खः। तर पिच मयातले आन्दोलन मदिकेगु नेवाः क्लब अध्यक्ष निरोज महर्जनं धयादिल। यल महानगरपालिकाया वडा 5 27य् लाःगु सुनागु लागाय् ताइलंनिसें लँय् पिच मयाःगु धासें स्थानीय बासिन्दा वंगु आइतबारनिसें आन्दोलन कुहां वंगु खः। ठेकेदारं सडक विस्तारया लागि धकाः स्यंकूगु लँय् मदय्कूसे अलपत्र त्वःतूसेंलि स्थानीय तक्व मछि आन्दोलन यानाच्वंगु खः। इमिगु सुथय्सिया 7 ता इलंनिसें सनिलय् 5 ता ई तक सडक बन्द याःगु दु। तर अत्यावश्यक सामग्री गाडीयात धाःसा न्ह्याके बियाच्वंगु दु। ठेकेदारं लँ पिच यायेत अग्रिम भुक्तानी कयाः ज्या मयाःगु स्थानीयया द्वपं दु। तुलाहिति सुनागु थेच्वः वार्डय् सडक विस्तारया जिम्मा सैलुङ कन्स्ट्रक्सन जेभीई काःगु खः। सैलुङ कन्स्ट्रक्सनया थुवाः शरद प्रसाद अधिकारी नेकपाया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्डया छेँ थुवाः खः। प्रचण्ड च्वनीगु छेँ तकं पिच याःम्ह ठेकेदारं तुलाहितिपाखेंया लँ अथे हे त्वःतूगु धासें स्थानीय विरोध याःगु खः। ठेक्का काःगु 6 दँ दये धुंकूसां नं लँ तब्या याःसां नं पिच मजूनि। येँया छगू गेस्ट हाउसय् छम्ह मिसा सिनाच्वंगु अवस्थाय् लूगु दु। येँ महानगरपालिका 32 कोटेश्वर महादेव स्थान लिक्कया पाथिभरा भोजनालय एन्ड गेस्ट हाउसया 204 नम्बर क्वथाय् मिसा बुधबार सिनाच्वंगु लूगु खः। प्रहरीया कथं उक्त मिसा यलया 25 दँया अनु थापा मगर खः। वय्कः मंगलबार बहनी उगु गेस्ट हाउसय् च्वनावःगु खः। बुधबार सुथय् लिबाका तक नं क्वथा पिहां मवसेंलि गेस्ट हाउसया कर्मचारी वनाः स्वःबलय् वय्कः सिनाच्वंगु लूगु खः। सीम्ह पोस्टमार्टमया लागि महाराजगंजय् दुगु टिचिङ अस्पतालय् यंकूगु दु। प्रहरीं घटनाया बारे थप अनुसन्धान जुयाच्वंगु धाःगु दु। अमेरिकाय् राष्ट्रपतिया चुनावया मतगणना जुयाच्वंगु इलय् निम्ह उम्मेदवार दथुइ प्रतिस्पर्धा कायम हे तिनि। बाइडेन जित लिक्क थ्यंगु दु। राष्ट्रपतिया लागि माःगु 217 इलेक्टोरल मत बाइडेनं खुगू मत ल्यूने लानाच्वंगु दु। लिपांगु लिच्वः कथं डेमोक्रेटिक उम्मेदवार जो बाइडेन 264 व वर्तमान राष्ट्रपति रिपब्लिक पार्टीया उम्मेदवार डोनाल्ड ट्रम्प 214 इलेक्टोरल मत कयादीगु दु। अमेरिकाया न्यय्गू राज्य मध्ये 43गू राज्यया लिच्वः वये धुंकूगु दु। बाइडेन छुं नं छगू राज्य जक त्याःसा गाये धुंकूगु दु। बाइडेन जित लिक्क थ्यंसेंलि राष्ट्रपति ट्रम्पया चुनावी प्रचार अभियानं मिशिगन, पेन्सिल्भेनिया व जर्जियाया मतगणना दिकेत माग यानाः कानूनी प्रक्रिया न्ह्याके धुंकूगु दु। नेपाल भाषा समाचारया बुखँ थौंयात थन हे क्वचाःगु दु। थौंयागु छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।